त संगवारी हो, सब झन ला धन्यवाद। बहुत सारा मैसेज आए हे, कांग्रेचुलेशन भैया के। त संगवारी हो, हमन के मेहनत अउ आप मन के सपोर्ट से आज ये गाड़ी ले हवा का देवा। अउ संगवारी हो, एक संदेश देना चाहत हँव, आप मन समझिहा मोर बात ला कि कोई ला भी धोखा दे दहा संगवारी हो, लेकिन माँ बाप धोखा मत दहा। कइसे धोखा कहत हँव? जइसे संगवारी हो कि बाबू मन पूछथे, "बेटा, का काम करत हस?" त मैं ये काम करत हँव, वो काम करत हँव, कि हमन ओला बात म भिंजो के रखथन संगवारी हो। अउ जब पैसा कौड़ी मांगथे त हमन देवन नहीं। त ओसने संगवारी धोखा मत रखिहा कि मैं ये काम करत हँव, वो काम करत हँव। जो भी काम करत हव बतावा कि मैं ये काम करत हँव कि संगवारी हो। अउ ऐसे काम करा कि माँ बाप ला भी यकीन रहे संगवारी हो कि मोर बेटा ह काम करत हे अउ चार पैसा कमाही के। त आजकल मैं देखथँव संगवारी हो, बाहर बाहर सब कमाथे का देवा, अउ घर आ जब पैसा मांगथे त कोई भेजबे नहीं करे। त माँ बाप मन के जिंदगी ह बहुत कठिनाई से गुजरथे का देवा। त जतका झन हवा, बेटा होय चाहे बेटी होय, जो कमात होइहा, सब धोखा दे दहा, लेकिन माँ बाप धोखा मत दहा संगवारी हो। अउ सब झन ला अउ लास्ट बार धन्यवाद संगवारी हो, अउ धन्यवाद आप मन देतेच रहिहा, जो आज गाड़ी ले हवन। कहूँ आज बोलइहा संगवारी हो, मैं गाड़ी में चघ के आहाँ। त जय जोहार संगवारी हो।